ए दाई ओ, दाई ओ, दाई ओ, बता ना जल्दी, भात साग रांधे हे कि नहीं ओ? बड़का दाई, मोला अब्बड़ जोर से भूख लगत हो, ला जल्दी भात साग कती तेला लेके आ। कहाँ के भात साग रे टूरा, अभी तो कुछु नहीं चुरे हेवय। नहीं ओ बड़का दाई, त अभी तक के कांदा ल छिलत बइठे चे मेरो। ए कांदा नो हरे रोगहा, मुनगा भाजी, मुनगा भाजी। ये दही ल रांधत हँव त खाबे। तहूँ ओ बड़का दाई, कुकरी मुर्गा खाए के दिन म तह मुनगा भाजी ल खात हच ओ। वाह रे रोगहा, इही मुनगा भाजी ल खा खा के छुछुआत हच, हैं? अउ सैनी मारत हच। मैं ओ बड़का दाई, कुछु हो जाए, मुनगा भाजी नहीं खाँव, मतलब नहीं खाँव, तेला जानथँव। मत खा ना रोगहा, तोला कोन बोलत हे खाए ला? भाजी वाजी खाए के दिन ह गए ओ बड़का दाई, एक नंबर प्रोटीन वाला खाए कर, कुकरी मुर्गा मन का। वाह रे रोगहा, भारी प्रोटीन वाला आय रोगहा, नहीं तो यही मुनगा भाजी खाबे, बता देथँव। मोका कुकरी साग खाना हे, मतलब खाना हे ओ बड़का दाई, बता देथँव। मैं कति ले लेके आँव रोगहा, नहीं तो कुकरी साग, बतात हँव तोर बर। बड़का दाई, हमर घर चार ठन कुकरी हे, तीन ठन सफेद वाला, एक ठन करिया वाला। आज सुबह देखत रहेंव ना, करिया वाला लड़बड़ात रहिसे, कइसे दारू पिए असन। मैं आज सुबह देखे हँव रे रोगहा, नहीं तो एक नंबर टेंगे टेंगे चरत रहिसे बपरा ह। तोर आँखी अउ मोर आँखी म फरक हे ओ बड़का दाई, मोर कहाँ 300 मेगापिक्सल के आँखी, अउ तैं कहाँ डोकरी निपोर। चुप रोगहा, नहीं तो डोकरी ओकरी कहिबे त मारबे करिहाँ, बता देथँव। डोकरी ल डोकरी नहीं बोलहाँ, त का तोला अनुष्का शर्मा बोलहाँ ओ? बड़का दाई, तोर ओ करिया वाला कुकरी हे ना, बीमरहा हो गे हो, बीमरहा, तेला जानथँव मैं ह। हाँ, बीमरहा हो गे त कइसे करबे? अउ का कइसे करबे ओ, बिचारा के जातरी हा गे, ओखर ले अच्छा बिचारा ल मार के खा देथन, अउ का। रोगहा, नहीं तो मोर कुकरी मन का छुबे ना, त तोर हाथ ला तोड़ के मढ़ा दहाँ, बता देथँव। देख बड़का दाई, कुकरी हा बीमरहा हेवय, मर जही त हगा फेंका जही, ओखर ले अच्छा ना पहिली ओला मार के खा देथन दुनों कोई। ए दाई, ए टूरा तो सही बोलत हे जी, त कस रे टूरा, ओ तो ढिलाए हेवय रे, ओ कइसे पकड़बे? त ओखर चिंता झन कर ओ बड़का दाई, तह गरम पानी करके रख, तेला जानथँव मैं। हव जाए, अब्बड़ दिन होगे कुकरी साग नहीं खाए हन, जा मैं गरम पानी करके रखत हँव, जल्दी लाबे। देखत हस भैंसी नहीं तो ह कइसे खाए बर मरत हेवय, अत्ता टेम नौटंकी करत रहिस हेवय। बड़का दाई, मैं ह कुकरी ला धर के आत हँव, तहाँ लहसुन प्याज ला छील के रख। पकलू भाई, मोर करा एक नंबर के काम हे, करबे का? एक नंबर के काम म मजा नहीं आय भाई कढ़ी, दू नंबर के काम म मजा आथे। चुप सारा, नहीं तो करना हे नहीं तेला बता। का काम हे तेला बताबे बे सारा बहेटवा। पकलू भाई, मोर इहाँ एक ठन बीमरहा कुकरी हे, ओला पकड़ना हे, ओला मस्त रांध के खाना हेवय। कइसे टाइप के बीमरहा, रेंगे वेंगे नहीं सकत हे का बे? हाँ भाई पकलू, दारू पीथे ना तइसने करत हेवय, थोकन रेंगथे त पट ले गिर जाथे। मोला लगथे भाई कढ़ी, तोर कुकरी ला ना कोरोना वायरस हो गे हेवय। मैं तोर कुकरी ला पकड़े ओकरे नहीं जाँव भाई, जबरन के हमर ऊपर कोरोना आ जही त गए। चुप बे सारा, नहीं तो कुछु बीमारी उमारी नहीं हे बे। तहीं तो अभिच्चे बोलत रहे सारा, नहीं तो। वो का हे ना भाई पकलू, कुकरी साग खाए के मन लगत रहिस त बड़का दाई ल झूठ बोले हवँ कि हमर कुकरी बीमरहा हे अइसे बोल के। वाह रे सारा जूठा, एक आध दिन त अपन दाई ल मार देबे लगत हे बीमरहा हे कहिके। वाह रे सारा, कोन अपन दाई ल मारही बे, लपर लपर करत हस, चल न बे जल्दी। ओ तो ठीक हे भाई कढ़ी, त हमन जाबो तोर कुकरी ल पकड़े लागबो, त हमन ला का मिलही? चल न भाई, कुकरी ला मोर पकड़े लागहा ना, त तुमन एक एक ठन गोरिया अउ थोर थोर रसा ले लहा। अउ भात कोन दिही बे, हैं सारा नहीं तो? मोर घर म ना भाई पगलू चाउर ह कम हेवय, ए महीना के सोसाइटी के चाउर मिलेच नहीं, तेखर ले बोलत हँव सब्जी ला अपन अपन घर लेके जाहा। नहीं रे सारा नहीं तो, तोर एक ठन गुरिया ला हमन घर लेके जाबो, हैं? पेट भर भात खवाबे तेला बता, फिर तभे जाबो, असन नहीं जान। हत रे सारा जूठा, चल भाई अब का करिहौं। चल रे करिया, तहूँ एक आध ठन गुरिया तहूँ ल खाए ला मिल जाही। कस बे कढ़ी, एमा कोन हरे बे? अरे दोही करिया वाला पकड़ना हे, करिया वाला का। अब देखते जाबे कढ़ी, देखबे मैं कइसे पकड़त हँव के पिक म। कुकुर कु, कुकुर कु, कुकुर कु, कुकुर कु, कुकुर कु। तुमन का एती पिक्चर देखे बर सारा हो, आ जावा ना ओती छेका बे। कुकुर कु, कुकुर कु, कुकुर कु, कुकुर कु। ए दे छेके हरे पकलू, ए दे रे, ए दे रे, नहीं भागे, नहीं भागे। देखबे रे कढ़ी, ए दे ओई कती जात हे, ओई कती रे। कुकुर कु, कुकुर कु, कुकुर कु। हाँ, ए दे देखत, देखत हँव, कुकुर कु, कुकुर कु, कुकुर कु। रुक जा रे कढ़ी, ए बेंदरा टाइप के छलांग मार के पकड़त हँव अभी। ए दे रे कढ़ी, थोकन चुप गे रे, थोकन टिप म पड़िस भाई हाथ म। टिप म पड़िस सारा नहीं तो, 2 फीट धुरिहा म कूदत हवच। अरे कति गे रे करिया कुकुर, कति गे रे कढ़ी? ओही दे रे सारा नहीं तो, तोर पीछू कति खड़े हवय। अरे करिया कुकुर, एती आ गे रे यार, यार कढ़ी, एती आवा छेका रे, एती आवा रे। ए देख नंबर का छेका हे रे कढ़ी, अभी गलती मत करे। हाँ, कुकुर कु, कुकुर कु, कुकुर कु। ओ दे रे पकलू, तोरे कति जात रे, पकड़बे रे, पकड़बे रे। अरे हाँ ना रे सारा नहीं तो, ए दे आथे मोरे कति, ए पकड़ा दिही बे, कुकुर कु, कुकुर कु। ए दे रे कढ़ी, कुकरी पकड़ा गे रे। चल घर लेग रे, गरम पानी होगे होही, चल जल्दी। कुकरी साग खाए में ना भाई कढ़ी बहुत मजा आथे यार। नम, नम, नम। सही बात बोले भाई पकलू, एक नंबर मजा आथे भाई। अरे, अरे, ले ला खवा दूँ तुला कुकरी साग ला। नम, नम, नम। नम, नम। चुपचाप खवा रे रोगहा हुआ है, लपर लपर मारत हवा। ए, कहाँ गे रे मोर करिया मुर्गी, कहाँ गे रे? खा गए तेरे करिया मुर्गी को, खा गए। नम, नम, नम।